मैंने सुना तो जब वो है तो कहे का हो का कह तो कुछ निमन कहे हमरा पूर्वज शक से बड़ा डर लगेला तू कहे कि वो बात जननी है तो हो इतना जननी है तो देखलो बुझाता न लोकेशन कांड करी आ तो इतने बतिया करत भर में तीसर की मेहरारू चले तू कहे अका जी का बतियावत नहीं तो बाप रे बाप ई जानते न कि आवले हमने के लगा खेला करे अब तू एक घर रात दिन आवलू जालू तू मोई कहे अकाय में खेला करे के बजी ओकर खानदानी कुछ चलल आवत वो एक पहले से कर फुआवा उहे पहले से ना तू रे जैसे पहले से वो जाको जब पाथत रहले से दूसर की जब जाई से तो कहली स हई काना भातर काटी के बेटा ये हमर गोहारवा तुरले बारे हई देखती नु तो कोनी के रानी कुल के बेटवा के मोर के चोर के चुलिया में झोंक देती तले हम मगी कह देखा आगल करकरात का हो तारा मुंह पर ताला ना रहल का ताला रही हो का ताला रही और तारे लेके आके तुरले मार 50 केचियन यार जमल बड़ी साथ लेके आवत रे जाता रे तू कहे हमरा कैसन मत बोल हम तार हम गोर नहीं तो तेरे रंडिया के के तुरले बारे तोरे तुरा यही अंदाज खाती रे माई रे हो गले बानी पानी छुआ देबे तू कहे आई दो गालवा जब देखेला के ऐसे उठल बैठल त एकरा हगवास लाग जाला त उ कहि मगे कि का हो तार लइकवा दिन भर हगते मुते रहल का तुम हो गाय गोरु खान खातल त हगिलो न ए बहिना हो बतिया कांडवा केंग भइल जी तले फिर से लइकवा कहि रे माई हगले बानी पनिया छुआ न दे रे तू कहि रे दो गालवा त जो घिसनी काट ले बाद में पानी छुइए चिचिरिया काट ले अच्छा जी कक बैठल रह से तो ड्राइवर कही चाची काहे होंगे बैठल बाड़ू हो तू कही देखबो हो कर ने कहा कपड़ा नाचता दुके का दिमाग घूरी आवता हो रे बुनिया रे तन हटबा हमरा कबरी बैठे त दुके हमर जीवा भइल बा मगी कही बहिना उल्टी करब का तो हो देखू बुझा पेट पानी निहर भइल दुके का गरे सता चले इतने बतिया करत मगी कही सबके ऊपर भर दी मगी साथ में सुनील भाई बाड़े सुनील भाई के बारे में बता दी कि सुनील भाई कॉमेडियन स्टार होंगे आजकल के जो दौर बा एक तरफ रहुआ कपिल शर्मा के देख ले होके एक तरफ जेपी यादव शो आवेला जौन की अपने सारण जिला के लाल जेपी भाई करेले अब वही शो में सुनील भाई के मौका मिलल बा एकरे साथ साथ यहाँ के वेब सीरीज में भी काम करे के मौका मिलल बा तो हम सुनील भाई से जाने की कोशिश करें कि सफर कैसे तय भइल आ इहो जमना खातिर यहाँ के जानल जानी वो डायलॉग सुनिए सुनील भाई स्वागत बा सबसे पहले वो कॉमिक से शुरू कर जाओ मैंने जौन रुआ कॉमेडी करेनी अच्छा मान ली कि हम गाड़ी में सफर करते हैं चाहे टेम्पू में औरत सफर करेली सा तो उन्हें का भाषा रहेला जैसे बस उस में टेम्पू उम्पू में चाहे मारुति वगैरह में कोनो मेहर को बैठा के ले जाए सब तो नहीं कोनो कोनो तो मेहररुआ एकदम हेंग क बैठा रह से हेंग तो ड्राइवर कही चाची काहे होंगे बैठल बाड़ू हो तू कही देखबो हो कर ने कहा कपड़ा नाचता दुके का दिमाग घूरी आवता हो रे बुनिया रे तन हटबा हमरा कबरी बैठे त दुके हमर जीवा भइल बा मगी कही बहिना उल्टी करब का तो हो देखू बुझा पेट पानी निहर भइल दुके का गरे सता चले इतने बतिया करत मगी कही सबके ऊपर भर दी मगी जी यही के तरह मतलब रुआ करेंगे अच्छा एगो औरी वायरल भइल बा जौन बा कि जो लड़की बड़ी सा अचानक केहू के बेटी भाग जाली सब तो गांव में के तरह के चर्चा होला लोग के लगला कि केहू नहीं के जानत लेकिन केंगा चर्चा होला जैसे मेहरारू बिहाने जब कोनो लड़का लेकिन अपने प्यार के कामयाबी पा जाला त मेहरारू के ज्यादा चिंता रहला मर्दन के कम चिकर रहला तो मेहरारू कहली स ए बहिना मैंने सुना तो जब वो है तो कहे का हो का कह तो कुछ निमन कहे हमरा पूर्वज शक से बड़ा डर लगेला तू कहे कि वो बात जननी है तो हो इतना जननी है तो देखलो बुझाता न लोकेशन कांड करी आ तो इतने बतिया करत भर में तीसर की मेहरारू चले तू कहे अका जी का बतियावत नहीं तो बाप रे बाप ई जानते न कि आवले हमने के लगा खेला करे अब तू एक घर रात दिन आवलू जालू तू मोई कहे अकाय में खेला करे के बजी ओकर खानदानी कुछ चलल आवत वो एक पहले से कर फुआवा उहे पहले से एक ओके गलती करला तो पूरा खानदान जी अच्छा अगर छोट में मतलब लोग रहे मेहरारू बात कर ली छ तले अचानक ओकरा लड़का के झाड़ा लागल तो कैसे बा एकर मतलब सब वीडियो देखत ना अच्छा लगा तो जैसे कोनो मेहरारू कोनो पर्सनल मैटर लेके बात करत रहली सन वही बीच में अगर केहू टोका टोकी लगा देला तो मेहरारू की देही में एकदम से आग लग जाला जैसे वही बीच में पहले लड़का ऐसा कहे सा
रे माई रे हो गले बानी पानी छुआ देबे तू कही आई दो गालवा जब देखेला के ऐसे उठल बैठल त एकरा हगवास लाग जाला त ऊ कही मौगी कि का हो तार लइकवा दिन भर होगते मुते रहल का तुम हो गाय गोरु खान खा कल तो होगी ना ते बहिना हो बतिया कांडवा केंग भइल जी तले फिर सुन लइकवा कही रे माई हो गले बानी पनिया छुआ न दे रे तू कह रे दो गालवा तना जो घिसनी काट ले बाद में पानी छुइए चिचिरिया काट ले गोहरा जौन पथाला जौन से लोग खाना वाना बनावेला जी जी चाहे लिट्टी भी बड़ा टेस्टी होला ऊपर तो अगर केहू आके तूर देला त कैसे रहला मेरा संग रिएक्शन जिससे उ मेहरारू तुरे चाहे ना तुरे जैसे पहले से वो जाको जब पाथत रहले से दूसर की जब जाई से त कहली स ओई काना भातर काटी के बेटा हमर गोहरवा तुरले बारे भाई देखती नु तो कोनी के रानी कुल के बेटवा के मोर के चोर के चुलिया में झोंक देती तले हम मगी कह देखै आगल करकरात का हो तारा मुंह पर ताला ना रहल का त का ताला रही हो का ताला रही ओई तारे लेके आके तुरले मार 50 केचियन और जमलो बड़ी साथ लेके आवत रे जाता रे तू कहे हमरा कैसन मत बोल हम तार हम गोर नहीं तो तेरे रंडिया त के तुरले बारे तोरे तुरा तो यही अंदाज खाती सुनील भाई जाना जाला बाकी रुआ वीडियो कैसा लागल बताएम जरूर अगर कुछ छूट गइल होके कमेंट में आके लिखेम अगला बार जब सुनील भाई से मुलाकात हुई पूछेम जरूर जी।